मॉर्निंग संगवारी हो। देखा, आज रविवार, संडे, एक झन महारानी महा विक्टोरिया, जेला कहिथे महा विक्टोरिया, सब ले बड़े, ओहा आज लॉगिन करे जात हे। ओहू मुहू ल सुबह सुबह ला उठा दे हे। देखिया ओकर, मैं हा बतात ओकर। हाँ, संगवारी हो एला। फाइनली हो रहा था संडे के काम। हम तो जाते जाते संग म मुहू ल लेके जाते संगवारी हो, मुहू ल सुतन नहीं देते संडे के। आगे सुतबो संगवारी हो, एकर सेती। बेटा सर, बेटा, बेटा। अपलोड करना, करना, लाइट बंद कर क्या? तो चला संगवारी हो, हमन चलत हन लॉगिन करे खपरी। गुड मॉर्निंग संगवारी हो, चलो आवा मोर संग म। चलो। तो चल, मैं तेरे पीछे पीछे चला। संडे को भी उठा दी। संगवारी हो, गाड़ी के हालत जो कि बहुत खराब है। ये मोर गाड़ी है, ए दीदी, साक्षी धीवर दीदी के गाड़ी। तो जात हन संगवारी हो, देखा कहाँ जात हन दीदी, बता दे तो। हमन जात हन फील्ड में संगवारी हो अभी। का करे जात हस? कस्टमर करा। हाँ, संग में महू ल लेगत हे। आज के संडे पूरा लॉगिन करे में निकल के कर। तो रास्ता देखा संगवारी हो, आप मन ल बता। संगवारी हो, कहाँ का लोकेशन हरे, कमेंट करहा। जे जे लोकेशन पता है, ओमन कमेंट करहा कि कौन सा जगह हरे छत्तीसगढ़ के। देखो, कितना सुंदर नज़ारा है। भले ही रोड थोड़ा खराब है, लेकिन नज़ारा बहुत सुंदर है। देख सकत हा आप मन भी। संगवारी हो, महानदी कितना सुंदर दिखत है मॉर्निंग टाइम। महानदी के पास आए। हेलो, देख सकत हा आप मन, पूरा पानी भरे है। देख सकत हो, बहुत अच्छा दिखत है। देखो संगवारी हो, बहुत सुंदर दिखत है पूरा नदी। ये साइड ला देखो। देखबे गिराबे मत हो। पता नहीं ना हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हे रोड के हालत अतना खराब है, अतना खराब। हमन रोज इति ले आना जाना करे लाग जाथे संगवारी हो, भारी दुख के काय कहिहा। बहुत खराब रोड। त संगवारी हो, देखो अभी हमन हा कस्टमर के लॉगिन करे बर आए हन, है ना? अब कौन सा गांव आए हन, बता तो। अमलडीहा। अमलडीहा आए हन। जेन जेन मन यहाँ से हो, कमेंट में बताओ, ठीक है? बाकी तो अभी हमन यहाँ अम्बेडकर चौक के पास रुके हन, आप मन के गांव के लोकेशन में, है ना? और अभी तो फिलहाल देखथन, कस्टमर के वेट करत हन, आज घर ले जाही हमन, है ना? संडे के भी वर्किंग डे हो जाथे कभी कभी अचानक से। तो चलो, बने रहो ब्लॉग में, मिलथन नेक्स्ट टाइम। ए भुक्कड़ ला भूख लागत हे। हाँ, भूख लागत हे। भूख लागत संगवारी हो, अउ ना महू ल भूख लागत हे। हमन ना संगवारी के बजे उठे हन बताओ का? हमन उठे हन 9 बजे के आसपास ना। 9 बजे। 9 बजे, 10 बजे वहाँ से, 9 बजे उठे हन, 10 बजे वहाँ से निकले हन। हाँ। और अभी कितना बजत हे? कितना बजत हे? 11 बजने वाला है संगवारी हो, स्क्रीन नहीं दिखत हवय। 10:30। 10:30 बजत हे। तो आधा घंटा में ऑलमोस्ट एक ठो काम कंप्लीट करेन, अउ पेंडिंग हवय, क्लप्स लगाए पड़थे। चलो, बने रहो ब्लॉग में, मिलथन आप मन ला थोड़ी देर बाद। कुछ कहिबे का? नहीं, अउ कुछ नहीं। आप मन देख सकत हे संगवारी हो, साक्षी जी के मेन ड्यूटी। और ऊपर से वो देख सकत हा अपन I card ल पहिने अपन। और ओकर ड्यूटी का करत तेला अपन अच्छा तरीका से देख सकत। अभी देते मोहतरमा। चल, मोरो स्कूटी धोई, मोरो स्कूटी धो। हाँ, देखिया संगवारी हो, अब मोर पारी आथे ना, एकर स्कूटी देखा कैसे धो के चकाचक, एकदम से क्लियर, सर्फ वर्फ लगा के मस्त। गएगा ते मया। मोर मेहनत के कमाई रे। देखा तो संगवारी हो, मोर मेहनत के कमाई के कहा थे, कत्ता घसट घसट के धोते हुल देख सकत हा आप मन, एकदम। ना, सुंदर दिखत हे। जब से एकर एक्सीडेंट होइस ना, तब से है ना, सत्यानाश हो गया। गिरा गिरा के स्कूटी पूरा ठीक कर डारे हे। चल मुरल धोवे जल्दी कर। का स्कूटी हे, देख सकत, का स्कूटी चलाथे। का स्कूटी हे? डेस्टिनी। Destiny prime. माय डेस्टिनी। कहाँ से लेस दीदी? एड्रेस बता दे तो। एड्रेस तो सब कोई जानत हे। पामगढ़। अभी पानी गिरने वाला हे, एती के मौसम ह पानी गिरे के असन हो गए हे। हाँ, इतना सुंदर धान, फिर कल चिकन लेके जाना है। त संगवारी हो, हमन आ गए हन संडे के ड्यूटी करके, है ना, और ड्यूटी अब खत्म हो गई है। और फिलहाल अभी गाड़ी ला भी धो डारे मैं हा। और अभी बनात हे प्रतिभा ह खाना। दिखाओं का आप मन ला? चलो बस संगवारी हो, ये भिड़े हे अभी खाना बनाए बर। और कल के बना रहे ना सेमी आलू सब्जी, वो बचे हवे। बड़ जोर के भूख लगत हे। अब बड़ जोर के भूख लगत कहत हे। सुनो, टमाटर के फतका बना देथन का? अभी ला? त अभी का 12-1 बजे थे मोहतरमा, के बजे खाबे? अभी ला करत हे। नहीं, नहीं, खा के नहाबो ते। खा के नहाबो त? खा लेबो ते यार, नहाबो संगवारी हो, फिर जाबो हमर। नहीं, सस्पेंस हे, कहाँ जाबो ओला बाद में बताबो आप मन ला, ठीक है? सीक्रेट। सीक्रेट, ठीक है। आप मन कमेंट करो कि आज संडे के हमन कहाँ जा सकथन, ठीक है? उतना ले मैं का करहूँ, टमाटर फतका बनाए सकता हूँ, हो जाही साग दोनों पीला। हो जाही, हो तो। हो जाही, चल चिक चिक खा लेबो, टिक टिक के खाबो कहाँ संगवारी हो। संगवारी हो, खा तो। आज संगवारी हो खा तो बस ना साग ला, भात ला। हाँ। भूख ज्यादा लगत ना, आज संडे हरे, उधर मन के ना भारी सारा काम है ना अभी, वो मेरे के साफ। त संगवारी हो, अभी ना मैं ह सब ला साफ वाफ करे हाँ और कपड़ा ला हमन हा कल के सुखाए ना, त छत सुखा के आए हाँ। ओकर बाद ना आंगन ला छत वो लगाए हैं झाड़ू साड़ू। और अभी नहाए धोए नहीं है, पहले खाबो तेकर बाद नहाबो धोबो, देन देखथन का होथे। और हमन के ना यहाँ पास के बालकनी बहुत सुंदर हवय, आप मन ला दिखा दो, खेत वेत दिखत हे मस्त, है ना, मस्त खेत वेत हवय। एते सीढ़ी है दूसरा रूम में, हमर रूम में। ये ना बड़ भात पसाए कपड़ा ला ना, का करिस बताओ एकर कहानी ला। हाँ। गाड़ी धोए दे रहिस हे, गाड़ी धोए मोला, गाड़ी धोए दे रहिस, ठीक है। वो अभी का दीदी मैं कामा पसाव भात ला कहत हे। अब देखा संगवारी मिल गए, एक ठो कपड़ा के जुगाड़। कपड़ा के जुगाड़ हो गए कहत हे। एक ठो मा कर लेना रे पगली, फिर चट चट है पेज वाला। नहीं। हाँ। आराम से, आराम से, थोड़ा बहुत गिरही तो देख लिही। ओकर वजह से कहा था, काबर के ओसने कोन पसाथे भाई? माँ पसाथा कही। ताय पसाथे जो। ओकर वजह से कहे हाँ, काबर की। चलो जी, बने रहो ब्लॉग में। भूख ला संगवारी होती बिछा हे बे। ओ, ये जगह देखो, प्रतिभा निकालत हे हमन बर खाना और सब्जी, दोनों कोई खाबो, भूख लगत हे। बिना नहाए धोए हमन इसने खा लेथन, कोई परेशानी नहीं है अभी भूख के टाइम खाए के। सबके सबले इनवाइट करत हन। देना माहौल, देना जल्दी, भूख लग रहा है। ये देखो संगवारी हो। हाय। हाय कथे। खात हन हमन हा। बने नहीं दिखत हन, तभो चला लेथन काम इसने संगवारी हो। बस, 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 हो गए, हो गए, हो गए।